पूरा दिन इस फोन में बड़े रहो। अरे, ये तो देखूं था। तो भी नू ना सोचते, इब धोरे बैठी हूँ तो इब तो किमे बात कर ले। इधर भी आ ले। बोल। बोलूँ के थी, एक तो कोई बढ़िया सी कोचिंग देख के एडमिशन करवा दो इब। काफी टाइम हो गया, ब्याह के बाद तै किताब हाथ में लेण का टाइम ही ना मिल रहा। कोचिंग जाऊंगी ना तो मेरा रूटीन बन जाएगा पढ़ाई का। अरे घर में पढ़ाई ना हो पाती। देख, तेरी सारी बात मानूं मैं, तन्ने कोचिंग करनी है, कित कोचिंग करनी है वो बता दे, और एडमिशन करा दूंगा। और दूसरी बात, तू परेशान थी कि साड़ी पहरूं हूँ, वो भी छुटवा दी। उनमें तो मैं घणी दुखी थी। घर का काम कर लिया करती तो इतना थक जाया करती, किताब हाथ में लेने का जी ना करया करता। तो ईब तो फ्री माइंड है। हाँ, हाँ, एकदम। तो बढ़िया पढ़ाई कर और जो अपना सपना है ना, वो पूरा कर। और वो खाली तेरा सपना कोनी, वो मेरा भी हो रहा है। हाँ, बिल्कुल। आपने भी बेरा है, घर क्यां ने भी कितनी उम्मीद है, घर के भी नू सोचे हैं कि हाँ, किमे बन जाएगी तो म्हारा भी सहारा है, अगला का भी सहारा बनेगी। और फिर पापा ने कितने रुपये लगा रखे मेरी पढ़ाई पे, कदे कितै कोचिंग, कदे कितै, कदे कितै। एक दिन भी घर ने ना रही मैं, हमेशा शहर में ही रही हूँ। सब तै बड़ी बात या हो है, रुपया रुपया कोई बड़ी चीज ना होती। कामयाब होना, आदमी का जो सपना है ना, वो पूरा होना चाहिए आखिरी में। ना, अपना सपना तो मैं पूरा करके रहूंगी, चाहे उस खातर मन्ने किमे भी करना पड़ो, सब कुछ छोड़ दूंगी, पर अपना सपना ना छोड़ूं। और मैंने माँ ते भी कह दी, काम धंधे की कोई टेंशन ना लेनी। बस नू है थोड़ा, सुबह तो उठते ही काम कर लूँ मैं, पर वारी तक ना होवे, क्योंकि फिर पढ़ ना पाऊँ, स्ट्रेस हो जाए बहुत ज़्यादा, सो जाऊँ। तो कोई बात कोनी, माँ पहले भी करया करती, इबे भी कर लेगी, थोड़े दिन की बात सै। फिर भी पहले तो आपकी माँ थी, अर इब मेरी सासू है। सासू बनने के बाद में बिहेव चेंज हो जाया करे, तो थोड़ा बहुत माँ ने समझाते रहा करो आप बीच बीच में। वो इन्हें छोटा मोटा काम माँ कर लेगी और ऊपर तै कोई नौकरानी लगा देंगे, दिक्कत के है? हाँ, बस मिल जाएगी कोई झाड़ू पोछा। और तू अपनी पढ़ाई पे ध्यान दे बस। आप क्यों चिंता कर रहे हो, जबकि आपने खुद ने पता है कि मैं अपनी पढ़ाई ने लेके कितनी सीरियस हूँ। चिंता क्यों ना होगी? फिर भी, और हाँ, बात कर लियो अपने किसी फ्रेंड से, क्योंकि मन्ने तो यहाँ का पता ना बेस्ट कोचिंग कौन सी है। तो थारा कोई दोस्त हो जानकार जिसने पता हो। कोई ना, मैं तेरे दोस्त ने आज फोन करके पूछ लूंगा और तन्ने बता दूंगा, ले चलूंगा, ठीक है? हाँ, और हाँ, विशाल के बारे में के सोच राखी है? पढ़ाई तो वो भी करण लाग रहा है, घर में एक सरकारी नौकरी हो, उसकी जगह दो सही। विशाल के बारे में के सोचना, उस पर रुपया लगाया बेफजूल है, उसकी थोड़ी सी भी नहीं इतना पढ़ाई में। फिर भी मन्ने नू लागे है, उसने ऐश आराम का ज्यादा शौक है। पैसे दिए जाओ, कभी बाइक, नए नए फोन, नए नए कपड़े, घूमना फिरना, ये चीज ज्यादा पसंद है उसने। ये चीज पसंद है उसने, और किमे नहीं। ले, इसने कपड़े लेके दे दूं, राजी हो जाएगा। और उसने काम की कह दूं, भाई मैं तो ये करूंगा, वो करूंगा, बहानेबाजी। तो भी मैं उसने समझाऊं थी कि विशाल, नौकरी लाग जाएगा, खुद अपने पैरां पर खड़ा हो जाएगा, तो इन चीजां खातर किसे तै बूझण की जरूरत ना पड़ेगी, अपनी मनमर्जी कर सके है। फिर नू बोल्या, ना भाभी, भाई कमाण लाग रहा, थोड़े दिन में तू सरकारी नौकरी लाग जाएगी, मन्ने कमाण की जरूरत कोनी, मैं तो नुए रहूंगा। ये ज्ञान की बात सारी उसके सर के ऊपर चली जा, कद तो राजी हो रही हो। कोनी समझ में आती, कोई बात ना, बालक है इब्बे। ठीक है, तू बना ले चा पानी। बस बनाऊं। माँ, ले मन्ने एक बार 5 एक हजार रुपये दे दे यार, दोस्तां के घूमण जाऊंगा। 5000? हाँ। इतने रुपये कित तै लेके आऊं मैं? हैं? तन्ने बेरा कोनी घर में कितने खर्चे हैं? तो मैं रुपये मांगू जदे थारे याद आवै खर्चा की। मेरी बात सुन रे। हाँ। या प्रिया भी पढ़े है, इसके ऊपर भी खर्चा लागण लाग रहा है। तो या तो नौकरी लागेगी। लागेगी जब लागेगी, कौन सा इब्बे लाग गई या? कितने पीसे लागेंगे तन्ने बेरा है? तू ले है जब नू कह दे, ले पीसे दे दे, पीसे दे दे, कदे पार्टी, कदे तेरे कपड़े, खत्म ए ना होते। तो एक बात बता, मैं रोज रोज मांगू के थारे पे? हफ्ता में एक बार मांगा, किते घूमण चले जावा। इब और दोस्त तो मेरे पीसे उड़ावेंगे और मैं खड़्या रहूंगा, मुंह कान देखी जाऊंगा, है? क्यों देखे मुंह कानी? कमा ले तू भी। अच्छा। हाँ। मतलब मैं प्राइवेट नौकरी कर लूं? क्यों ना कर सके? जे तन्ने खर्चे अपने पुगाणे हैं तो कर। प्राइवेट नौकरी करूंगा ना तो ध्यान मेरा प्राइवेट नौकरी कानी हो जाएगा, सरकारी नौकरी में करे नहीं पाऊंगा फिर मैं। या तो मेरे पर तैयारी होगी और ना किते वा पावे। हाँ, पढ़ के कौन सा तू निहाल कर देगा, लाग जाएगी तेरी सरकारी नौकरी। जे नुए चाले गया ना, किते ना लागे, किमे काम ना बने तेरा। इब तू नू बता दे, मन्ने पीसे देगी के नहीं? भाई, मेरे धोरे कोनी रही, समझ गया? 3000 रुपये दे दे, 3000 में काम चला लूंगा मैं। ये फालतू के खर्चे करे क्यों है तू? अक्षय तेरा बड्डा भाई है, उसते सीख किमे। फालतू के खर्चे कोनी करदा मैं, कॉलेज आळां ने कैंप लगा राख्या, उड़ै जावां सारे दोस्त। तेरा जाणा जरूरी है? कह दे मेरे धोरै कोनी इतना खर्चा, तू अपणा घर देख के क्यों ना चालै? सारी हाण पढ़ूंगा ना, मेरा दिमाग में दर्द हो जाएगा। एंजॉय भी करणा जरूरी होवै, ठीक सै? अर उड़ै नू हांडण फिरण कोन जांदे, उड़ै भी क्लास लागेगी म्हारी। तेरे बड़े एंजॉय होए, अक्षय भी पढ़्या है स्कूल में, कॉलेज में, इसने तो कद्दे भी इतने खर्चे ना करे। तो लाग गया नौकरी? भले सरकारी नौकरी ना लाग्या हो, कामयाब हो रहा है, क्याहें की दिक्कत ना आण दे यो घर में, समझ गया? अरे तो मैं कौन सा बर्बाद होण खातर मांगू हूँ, कामयाब होण खातर ए पीसे मांगू हूँ। अरे एक बात सुण ले भाई माँ, मैं पीसे नुए मांगूंगा, तम नहीं दोगे ना, ना तो मेरी पढ़ाई होवे अर ना मन्ने नौकरी मिले। पीसे दे देंगे तो तेरी पढ़ाई हो जाएगी? और के? इब ताईं कौन सी हुई है, हैं? इब तन्ने देणे हैं या नहीं? बेटा, मेरी बात सुण, मन लगा के पढ़ाई कर ले, ठीक है? जो भी मांगेगा मिलेगा, लेकिन नू नी फालतू के खर्चे करे तू। ले, मन्ने एक बार 3000 रुपये दे दे फिर, ले। 3000 कोनी, 1000 ही देऊंगी मैं। ले, तू 1000 रुपये तो दे ले। हाँ, मन्ने बेरा कामयाब तू किस तरियां होगा। दोस्तां में जाके नू कह देगा, ले भाई देख मैं तो ले आया, मेरी माँ ने तो दे दिए। हाँ, तन्ने घणा बेरा। हाँ, तेरी उसमें बड़ाई होगी ना, इसमें तू कामयाब होगा। ठीक सै। इब भी देऊँ हूँ, आगे तो नहीं देऊँ। हाँ, ठीक सै, देखांगे आगे। नू उल्टी क्यां तै पड़ी मेरे एकदम तै? मन्ने तो किमे खाया भी कोनी इसा। हेलो, हाँ माँ, नमस्ते। परेशान के माँ, वो एक बात बताणी थी मन्ने आप तै जरूरी। माँ, मैंने प्रेगनेंसी टेस्ट करया था और वो पॉजिटिव आया। माँ, इतनी खुश क्यों हो रही है तू? माँ, एक बाळक के चक्कर में मेरा पूरा फ्यूचर खराब हो जाएगा। अर बाळक तो मैं कद्दे भी कर सकूँ हूँ, फिर नू बता जै पढ़ाई छूट गई तो वा मैं दोबारा ना कर सकती। माँ, शादी में एक महीने का ही गैप होया था पढ़ाई में, तभी मैं इतनी डिस्टर्ब होगी कि मेरा दोबारा पढ़ण ने जी ना कर। माँ, मन्ने सॉल्यूशन बताओ बस आप, मैं और कुछ ना कहती। मैं कित तै टेबलेट ल्याऊंगी? हाँ, ये जरूर ल्या के देंगे। इन तै मन्ने ना बताई या बात, और बता दूंगी तो फिर ये ऐसा काम करण देंगे? ना माँ, मैं देवर तै भी ना कह सकती। हाँ, या बात तो तन्ने ठीक कही माँ। चल, मैं बात करके देखूँ एक बार उसतै। ठीक है माँ। सही कह माँ, विशाल नू काबू में आ जाएगा, अर किसे तै बतावै भी ना। विशाल। हाँ भाभी। के करे? किमे ना, नुए बैठ्या था। के बात? आज तन्ने मुंह क्यां तै लटका राख्या है? किसे ने किमे कह दी? या मेरी माँ ने दिमाग खराब कर दे है। 5000 रुपये मांगो ना, जब तो 1000 रुपये पकड़ावै है। अच्छा, तो विशाल, तू खुद सोच, अपणे घर में कोई सरकारी नौकरी थोड़ी है जो खुले रुपये बरत सकां हां। तेरा भाई प्राइवेट ए तो काम करे है। भाभी, एक बात बता, इब ऊंचा कॉलेज में मेरा एडमिशन तो करवा दिया, उड़े के बाळकां गेल बराबरी तो करनी पड़ेगी। वे तो 5-5000 रुपये लेके जां समर कैंप में, और मैं 1000 रुपये, इब उनका मुंह कान देखता रहूँ, हैं? या बात तो तेरी बिल्कुल सही है। आजकल कंपटीशन का जमाना है, अगर पढ़ाई में कंपटीशन क्लियर करना है तो इन चीजों में भी करना पड़ेगा। अच्छा विशाल, एक बात कहूँ थी मैं। बता भाभी। कहूँ तो के थी, मैं सोच रही थी, अगर मैं सरकारी नौकरी लाग गई ना, तो और तो बेरा नहीं, पर तेरी मौज है, तू ऐश ऐश करेगा। क्यों, तेरे भाई की तनख्वाह में घर चाल जा है, अर मेरी तनख्वाह है, वा तू उड़ाइए आराम तै। भाभी, तू मन्ने पीसे दे दिया करेगी महीना आळा दिन? ले बता, तू कोई अड़ोसी पड़ोसी है? तू तो मेरा देवर है, और वो भी लाडला। तेरे तै रुपये नहीं दूंगी बरतण ने, तो और किस तै दूंगी? तेरे भाई ने तो तू बेरा ए है, वो तो खुद की तनख्वाह अपने हाथ में ना रखता, के तो मेरे ती दे दे, के माँ ती दे दे है, और अपनी तनख्वाह तो मैं अपने काबू में रखूंगी, बस तो वा तेरे हाथ में पकड़ाऊंगी। ठीक सै भाभी, तू बस तावली करके नौकरी लाग जा, मेरा भी पैंडा छूटे रोज की चिक चिक बाजी तै। नौकरी तो लाग जाऊं, पर इब तो मन्ने मुश्किल ए बात बणती लागै ना। सपने तो मेरे भी घणे बड्डे थे, और मन्ने पक्का बेरा है, तू भी मेरी नौकरी के ऊपर बहुत बड्डे बड्डे सपने देख रहा था। हर कोई देख रहा भाभी, लेकिन नू बता बात के होगी? बात के होती, तू चाचा बनण आला है। अरे तो भाभी, इसमें मुंह लटका के बताने की क्या जरूरत है? या तो अच्छी बात सै। मुंह लटका के बताण की बात तो या है ना कि इब इस वजह तै, देख, खुश तो मैं भी बहुत हूँ, पर इब इस वजह तै मेरी पढ़ाई छूट जाएगी, और पढ़ाई छूट गई तो नौकरी हाथ तै गई, और जो नौकरी हाथ तै गई तो रपिये, तनख्वाह, सपने, शौक, सब किमे हाथ तै चला गया। आपां नू के नू बैठ जावांगे, किमे ना बचेगा अपने धोरे। या तो है भाभी। और देख, बालक तो अपनी मर्जी तै कद्दे भी कर ल्यो, जद अपना जी करे, पर इब नू बता, के इलाज करूँ इस चीज का? तन्ने बेरा है, मेरी एक फ्रेंड के साथ भी नुए हो गया था सेम। वा भी पढ़ाई कर रही थी और फिर वो प्रेग्नेंट हो गई, तो उसने तो ना पिल्स ले ली और फिर अबॉर्शन करवा लिया। और इब सरकारी नौकरी लाग रही है और दो दो बालकां की माँ है। भाभी, या बात किसे ने बेरा के अक तू माँ बनने वाली है? ना, मन्ने तो सिर्फ तेरे तै ही बताई है। तो बस, तो फिर उस फ्रेंड तै बात करके तू भी पिल्स मंगा ले। ठीक है देवर, या चीज मन्ने सोची, जब तो मन्ने तेरे तै बताई, क्योंकि मन्ने नू लाग्या घर में तू ए समझदार है और तो कोई मेरी बात ना समझेगा, क्योंकि तन्ने बेरा है और मन्ने भी बेरा है कि रुपये जिंदगी में कितने जरूरी हैं, और इन्हें तो रुपयां तै मतलब है ही कोनी। कोई बात ना भाभी, तू कहोगी तो मैं पिल्स ले आऊंगा। हाँ, पर तू थोड़ा होली बोल, और मन्ने ल्या दिए आज। और 5000 रुपये की जरूरत थी ना तन्ने? चल, मैं दे दूँ तेरे को 5000 रुपये, ठीक है? ठीक सै भाभी। ठीक सै, या बात किसे आगे बता ना दिए पर। ना भाभी, मैं कोनी बताऊं। कदे लिकड़ जा तेरे मुंह तै, भीतरले में तेरे बात कमे पचा करे। ना भाभी, मैं तो तेरे ती बताऊं सारी बात। चल ठीक है, और भगवान या खुशी भी दे देगा अपने घर में। इन्हें दे। मारे क्यां तै भाई? मारूं क्यां तै? हाँ। सिगरेट पियोगा? ले आऊं? कौन कह था? वाह वाह, कौन कह था? उधार कर रहा उसके। अरे वो तो राजेश मंगावै था, उस खातर लेके गया हूँ। ओहो हो, अपना खाता में लिख दी सारी। कै रुपये बने बेरा? 600 रुपये बन गए एक दिन के, है ना? और भाई, बता, उड़े बैठ के पीवे है। भाई, वो राजेश मंगाया करता सिगरेट, ठीक सै, मैं कोनी पिया करूँ सिगरेट सगरेट। आगे ध्यान रखिए। ठीक सै भाई, वा 2300 रुपये तो कोई बड़ी चीज कोनी थी। अरे पागल सी, 5000 ले जा, पर किमे खा ले, न्यू थोड़ी है, ये सिगरेट आप खराब करेगा। ठीक सै भाई, आगे कोनी करूँ मैं। माँ। हाँ। चोखा था मनमी ले गए। मैं न्यू कहूँ थी, ये मन्ने बना दी है सब्जी और रोटी भी सेक के धर दी है। हाँ। सवेरे के चाय आले बर्तन वे धो ल्यो थम। इतने मैं क्लास आवे एक ऑनलाइन, वा ले ल्यूँ। आए, थारे जूठे बर्तन मांजती मैं अच्छी लागूंगी? माँ, मैं कौन सा गाल में बैठ के धोण की कहूँ हूँ? रसोई भीतर कौन देखे है? अर या बात कित तै बाहर कोनी जाणी, थम बताओगा तो ही भला है, किसे दूसरे माणस ने बेरा पड़ जाओ। तन्ने शर्म तो कोनी आती, भांडे मंजवावे मेरे तै? माँ, इसमें शर्म की कौन सी बात है? काल ने मान लो मैं नौकरी लाग जाऊंगी, कमाऊंगी, वो थामे तो बरतोगे, तो थम तो शर्म ना करोगे रुपये बरतते। बिना नौकरी लागे तू इतना नाच नचाण लाग रही, बाद में बेरा नी के होगा। माँ, एक बर्तना की तो कही है, अर या तो थारी खोल हो रही है कि घर के काम की चिंता लेने की जरूरत कोनी, तो फिर इसका मतलब यो है मैं खाऊं वे अलग धोऊं और थारे बेटे खावेंगे वे थम धो दोगे। तन्ने अपना आप ही देखना चाहिए, भांडे मांजती पहला, रोटी मैं बना लेती। तो माँ, थमने या चीज नहीं देखनी चाहिए? वो तो मैं रोटी बनाऊँ, वा भी बहुत बड़ी बात है ना। मेरी माँ तो मन्ने खाट तै नीचे पां ना टेकण दिया करती, सिर्फ पढ़ाई में ध्यान रखण की कहा करती। तो वो तेरी माँ का घर था, यो तेरा सासरा है। आगी बात समझ में? घर तो यो भी मेरा है। काम कर ले और पढ़ ले। उड़े माँ छोड़ के आ रही हूँ तो उड़े भी माँ ही मिल रही है, पर बस वा ए बात है, सासू का नाम टिक जा ना तो सासू कदे माँ ना बण्या करे। घणे बोल तो बोले ना। माँ, शर्म इज्जत की बात ना करे, के तो मेरे तै साफ सुथरी न्यू ए कह दे कि मैं बर्तन ना धोऊं, तू अपने धो और अपना काम अपने हिसाब तै कर, तो मैं उस हिसाब तै करूंगी। मेरे आगे भाषण ना गावै, जा पढ़ ले, बाद में न्यू कहोगी के ना पढ़न ना दिया मेरे तै, कर लूंगी मैं काम। पढ़ ली। यो माँ। काम भी ना करया कर थोड़ा बहुत। करवा दी मेरी तो एलएलबी थमने, मैं आपे कर लूंगी, इतनी सुनने के बाद भी। इतना पीसा लगान लाग रहे हाँ, पागल सां के हम? तो माँ, एक बात बताओ, जब इतना पीसा लगान लाग रहे हो तो घर के काम कानी क्यों देखो? वो तो कर लिया करो खुद तै। थोड़ा बहुत तो करूँ ही हूँ। ठीक। इब एक एक कर कर काम बढ़ाई जागी तू। के काम कर दिया मैंने इसा? अर कौन से काम की कह दी? ए, हाथ जुड़वा ले बस, पहले सिर दुखे मेरा, जा पढ़ ले। माँ, जे किसे और गैल माथा मार के आ रही है ना, तो ठंडा पानी पी ले, मेरी गैल माथा ना मारे पर। तू जा नै, माथा ना मारे, काम करवा ले बस, काम काम दिखे इसने। भाभी, मैं भीतर रुक्के मारण लग रहा, तू आड़ै के करे है? किमे ना विशाल, बस न्यूए बैठी थी, जी घबरावै था भीतर। के टेंशन होगी, मन्ने साची साची बता। के बताऊं विशाल, मेरे तो समझ में ना आ रही, किस मुंह तै बताऊं। विशाल। हाँ भाभी। फेर वाहे दिक्कत बन गई। इब के करूं, इब क्यूकर संभालूं सब किमे, और कितनी बर तेरे भाई तै लुकाऊंगी। दो बर हो लिया हिट, तीसरी बर है। तो भाभी के हो गया? फेर वो ही कर जो पहले करया था। विशाल, बार बार शायद या चीज करनी भी ठीक ना है। किम्मे दिक्कत कोनी हो भाभी। अर नू देख नै, तू ए कहा करती है कि मेरी फ्रेंड गेल्या भी नुए बनी थी, अर पाछे तो नौकरी पाछे तो उसके दो बालक भी होए हैं। हाँ, हाँ, बालक तो होए हैं, पर कदे किमे दिक्कत हो जा। तन्ने करी थी डॉक्टर तै बात, तू दवाई लेके आ उड़ै? करी तो थी भाभी, उन्होंने बोला एक दो बार में तो किमे दिक्कत कोनी होवे। अच्छा, मैं भी नुए सोचूं विशाल, पर एक बार नू देखूं कि नौकरी औलाद तो जरूरी थोड़ी होगी। भाभी, मेरी बात सुन, आज का टाइम है सिर्फ नौकरी और पीसा ही मांगे है दुनिया। तू इस घर में मेरी कदर देख ले, कुत्ता की ढाल रखा है मन्ने। या बात तो तू ठीक कह है, तू नौकरी धंधा ना करता, तेरे धोरे पीसा कोनी, तो तेरी कोई ना सुनता, सब तन्ने पायां नीचे दबा के रखना चाहवे हैं। और जब मैं भी नौकरी नहीं लागी तो सबके सपने टूट जाएंगे। और मेरे पापा ने तो इतनी उम्मीद है मेरे ते, जिसकी कोई हद ही नहीं। जद्दे कहूँ भाभी तने मैं, तू सिर्फ वो कर जो तेरा दिमाग और दिल कहवे, ठीक है? और दुनिया की ना सोचे। और भाभी, नौकरी लाग्या पाछे के है, हंसता खेलता जीवन है। हाँ देवर, या बात तो तू ठीक कह है। और हंसता खेलता जीवन हो तो सब किमे पॉसिबल है। देख, तू कितना समझे है, कितना समझदार है। जे तेरा भाई भी नुए समझे मन्ने, तो मैं उसते बता दूँ, पर ना, कती भी ना बताऊं, मन्ने बेरा है कितना गुस्से आला है वो। ठीक सै तो तू एक काम करिए, ल्या दिए मन्ने उस डॉक्टर पर दवाई, और हाँ, उससे डिस्कस कर लिए एक बार पहले, कदे किमे प्रॉब्लम हो जाए या कुछ हो जाए, तो कोई ना, मैं तो टाल कर दूंगी। तू चिंता ना करे भाभी, मैं तेरा बुरा कोन चाहूँ, अच्छा ही चाहूँ, ठीक अरे है? बुरा तो तू मेरा ना चाहवे, ना तो तू नू कहवे, भाभी छोड़ पढ़ाई पुढ़ाई, पहले म्हारे घर की वंश बेल चालनी जरूरी है, बालक पैदा कर तू, हो रही है तेरी पढ़ाई। पर तन्ने या बात ना कही, तन्ने हमेशा मेरे तै नू कही कि ना भाभी, तन्ने अपने पैरां पर खड़ा होना है, कामयाब होना है, किमे ना किमे बन के दिखाना है सब ते। तो मेरा भला चाहवे जब तो कही तन्ने या बात। हाँ भाभी। और एक छोटी सी मदद की और जरूरत थी मन्ने। बता। एक बार 2-1 हजार रुपये मिल जाओगे? हाँ, मिल जाएंगे, क्यों ना मिलेंगे? तेरे खातर रुपया की मनाही है के बावला? ठीक है। किसी बात करे तू, आजा। ठीक। क्या हो गया? तन्ने बोलूं हूँ। हाँ, हाँ। किस तरह उदास बैठी है? ना, किम्मे ना, बस नुए। इब्बे आए हो के? आया तो इब्बे हूँ, पर बहन तू कित कू री है? ना, मैं नुए सोचू थी, नू सोचू थी कि मन्ने कोचिंग बदल लेनी चाहिए। मतलब, जिसमें जाऊँ ना, उसमें टीचर चेंज हो गए, तो उनकी पढ़ाई थोड़ी समझ में ना आती, और वे हैं भी थोड़े दूर के, तो उनकी लैंग्वेज भी। सारी बात छोड़, पहले बता परेशान क्यों है? कई दिन हो गए मन्ने देखते ने। ना, इसी तो कोई बात कोनी। इसी बात क्यों ना? रोटी खाओ जब किते और ध्यान पाओ है, काम करे जब किते और ध्यान पाओ है, आऊं जब भी टेंशन में पाओ है। आप खुद बताओ, कितने घंटे पढ़ूं पूरे दिन में? इतनी देर कोई पढ़ ले ना, वो इंसान पागल हो जा। मैं तो बस थोड़ी परेशान ही हूँ, वो पढ़ाई का स्ट्रेस मैं तेरे ते प्यार तै बूझूं मैं, जो बात वो बता दे। किम्मे बात कोनी जी, बात के होती? किम्मे बात कोनी। हाँ, बस थोड़े घर के काम की समस्या रहे है कि घर का काम ना बनता इतनी पढ़ाई के साथ तो में। मत करे ना, पहले भी कही थी मन्ने तेरे ते, और कह दूंगा माँ तै आज। माँ सुनाण लग जाए, थमने ना बेरा। मैं कह दूंगा माँ तै, सुनाओ क्यों की? हाँ, ठीक है। अच्छा, माँ के जोर पढ़ रहा है, तो बाहर तै कोई काम वाली लगा दूंगा। रहण दो, ब्याही आई जब कहण लगे थे या बात, तो काम वाली लगा दूंगा, काम वाली लगा कोई ना, अगर यही टेंशन है ना, तो आज के बाद खुश दिखनी चाहिए मन्ने। मैं अपना कर दूंगा इसका प्रबंध तो। ठीक है, आज के बाद ना उदास रहूँ कती भी। और बस थोड़ा पढ़ाई पे भी टाइम थोड़ा कम करूँगी कि मैं ज़्यादा ही पढ़ने लग बात कोनी, जरूरी ना होता पूरे दिन किताब लेके बैठे हैं, जब भी पढ़ाई होगी। जितनी देर बैठे ना, माइंड फ्री बैठा कर। तू मेरे कान देख, 1 घंटा पढ़ा करता, फिर भी बढ़िया नंबर पास हो रहा हूँ। ठीक है, अगर तै माइंड तै सारी बात काढ़ के, माँ चाहे किम्मे कह दो, एक कान तै सुनूंगी, दूसरे तै काढ़ दूंगी। ये बाकी की टेंशन मेरे पर छोड़ दे। फिर भी इब आप बार बार माँ तै कहो ना, तो माँ नू सोचे या बहू उसने भड़का दे है, वो आके मेरे तै कह दे है। कोई बात कोनी, आज मैं आखिरी बार समझा दूंगा माँ ने कि वा तन्ने किम्मे ना कहवे। और मैं माँ तै बात कर लूँ जाके। ठीक। माँ। हाँ बेटा। क्या करे? सफाई करूँ थी रसोई में, बोल। बोलूँ तो क्या था माँ, तू उसने प्रिया ने काम की कहती होगी। काम की तो मैं के कहूँ थी, वा ए न्यू बोली, माँ ये जूठे भांडे पड़े हैं, ये मांज दे। बस इस बात पे मैंने उससे कह दी थी, मखा बहू हो के तू सासू ने काम बतावै। पहले भी तो करया करती। अरे पहला की बात अलग थी, एक बात अलग सै बेटा। किम्मे फर्क कोना माँ, अर जै दुखी हो रही हो तो मन्ने बता दे। ना, दुखी कोनी हो रही। बाहर ते किसे काम वाली ल्याऊंगा, वा कर दिया करेगी। पागल हो रहा के? क्यों पीसे खराब करा? हैं? तन्ने बेरा माँ, अगर वो घर का काम करेगी ना, तो पढ़ाई में फोकस खत्म हो जाए उसका। अरे इतने दिन तो तैयारी कर रही है, फायदा भी के, बीच में खराब हो जाए। ठीक। और कर किस खातर रही है? अपना खातर कर रही है। नौकरी लागेगी तो बता, और भी किसके जाएंगे? अपने तो आओगे। काम तो अपने आओगे। फिर? ठीक है। उसका सपना है, पूरा हो जाएगा। ठीक है, तो तू कहे तो आगे तो किम्मे कोनी कहूँ। ठीक है माँ, ना कहिए उसने। कोनी कहूँ। तन्ने बेरा है, या पड़ोस में बिमला ना, या कहवै थी मेरे ते। देख माँ, दुनिया के कहणे पे कदे नहीं चलना चाहिए। दुनिया तो है ना, कितना अच्छा हो तो भी बुरा कहूगी। उनका कहने का काम है। ठीक सै। आपां ने के लेना किसी और ते, अपना अपना घर देखना है। किम्मे कोनी लेना, सही बात है। मतलब भीतर कोई देखण थोड़ी आवेगा। अगर हम किम्मे बतावांगे बाहर वालां ने, म्हारे घर में क्या चल रहा है, जबे तो। ठीक है तो। ठीक है माँ। इब तो चिंता ना करिए। ना, तो तन्ने कह दी, के चिंता है माँ। ठीक सै। रो क्यों है? और के करूँ तो, मेरा दम घुटा है, जी ना लागता इब मेरा। क्यों ना लागता? हम ना इस घर में? एक बात बताऊं, एक लड़की ने सब कुछ मिल जाओ, धन दौलत, रपिये, गाड़ी, बंगला, सब किमे, पर जब तक वा माँ नहीं बने ना, इतना वा अधूरी रहे। और पागल बात मेरी किस्मत। जब भगवान की मर्जी होगी ना, ये चीज जब हो सके है। तो मन्ने तो कदे किसे का बुरा भी ना करया, कदे किसे के बारे में गलत भी ना सोची। मेरी गैल इसा क्यों बन रहा है? इतनी पढ़ाई लिखाई करी, दिन रात एक करया, ना मैं उसमें कामयाब हो सकी, ना मैं अपनी घर गृहस्थी में। इब अपना अपना कोस के के फायदा है? तन्ने बेरा है, यही टेंशन तेरी नौकरी ने खागी, ना तेरा फोकस होया उस पे। आप मन्ने किसे बढ़िया से डॉक्टर के क्यों ना दिखाते? कोई अच्छा डॉक्टर जो बड़े शहर में रहता हो। आजकल तो हर चीज का इलाज है ना, तो फिर मैं माँ क्यों ना बन पा रही? तो प्रॉब्लम का बेरा पाटे ना, सारे डॉक्टर दिखा ली, सब न्यू कहे, सब कुछ नॉर्मल है। बताइए। मेरी किस्मत ही खराब है। इससे बढ़िया तो भगवान मन्ने धरती पे ना भेजे। ये तो बावली बावली बात ना करे, सब नसीब का है, जो नसीब में वो मिल जाया करे। मन्ने बेरा है, माँ मेरे तै किमे कहती कोनी, सिर्फ आपकी वजह तै कि आपने बुरा लगेगा। बाकी माँ बाहर जा तो सौ ढाल की चीज सुनन ने मिले है, सौ ढाल के ताने दे हैं कि 7-8 साल हो गए बेटे के ब्याह ने, इब तक दादी ना बन पाई। माँ भी एक औरत है, उसने सारा बेरा है। सारा बेरा है, पर एक बात बताऊं, बेटा बेटियां का ब्याह सिर्फ चाव खातर ना करया करें, अपने फर्ज पूरे करण खातर ना करया करें। वे अपने घर की वंशवेल बढ़ाना चाहवे हैं, अपने घर का नाम चलाण खातर ब्याह शादी हो है। और जब वा चीज नहीं हो तो के फायदा फिर? ये रोणा तै फायदा हो जाएगा? तू बता, अगर समस्या का हल रोणा तै होता हो ना, तो ले मैं भी रो लूंगा। बस आपने तो बात आवे है। बाहर जाके भाइयां के, भाणां के, इनके बालक खिलाए आओ, मैं कित चली जाऊं, किसके बालक ने ले लूं? और कई तो इसी हो है कि मेरी छाया भी ना पड़न दे अपने बालक पे कि या बांझ है। इसमें मेरी क्या गलती है? तो बीमारी का बेरा पाटे जब तो, ये बता के करां, भगवान थोड़ी हां, हम बदल सकां सब किमे। ठीक है, मन्ने तो सब किमे भगवान पे छोड़ दिया। थम कोशिश मत करियो कोई भी कि कोई बढ़िया डॉक्टर देखो और किसे बढ़िया आदमी तै बात करो, किमे कोशिश ना करियो। कोई जगह छोड़ रखी है दिखाए बिना? तो के सारी धरती पे थोड़ी घूम लिए। सारे ये जवाब मिला है। ठीक है। कोई बात कोनी। नू ना करे, ठीक है, मैं ले चलूंगा कित और, ले चलूंगा, पूछूंगा कित और भी। माँ। के सै? नू क्यूकर बोलै माँ? सही बोलूं मैं, दिमाग खराब हो रहा है मेरा, ठीक है? समझ में ना आंदी कहानी। नूने नै वा रूसी बैठी है, इन्नै तू मुंह बना रही है। मन्नै के कसूर कर दिया, मेरी तो बता दे। तेरा ही कसूर सै, और पढ़ा ले इसने। माँ, पढ़ाण का इस बात तै के लेना देना? सारा ही लेना देना सै। कै साल हो गए, किमे बालक कोनी होया इब ताई, और कितनी बाट देखूं थी मैं। माँ, इन चीजां पै जोर चाल्या करै किसे का? अच्छा, के बात है? तेरा कहने का मतलब के है? मतलब यो है माँ, उसमें उसकी के गलती है? वा नू चाहै कि मैं दाऊं पढ़ूं, हैं, और फिर नौकरी लागूं, उसके बाद किमे करूं। माँ, वो चीज तो क्लियर हो ली, कर ली ना पढ़ाई, ना लागी नौकरी। तो फिर इब रह गया ना सब किमे, धरा के धरा। तो फिर क्या हो जाएगा माँ, बिना बालक के जिंदगी ना जी जा सकती? कोनी जी जा। क्यों माँ? वंश बेल तो चलाणी है, ब्याह क्यों करया जा है? नुए करया जाता होगा। जो भगवान चाहवै ना, वो हुआ। इब तू बता, आज हो जा और काल छीन ले फिर? वो बाद की बात सै, अपनी साइड से सब जब भी तो सबर करोगे, और आज कर लोगे, के हो जाएगा? मेरे तै कोनी हो सबर। तो माँ, रास्ता के है, बता। मैं देखूं ना बालकां ने खेलते गली में, मेरी छाती पे सांप लोटै है, तन्ने के बेरा? अच्छा माँ, बस थारी है वो, थम सबने टेंशन है इन चीजां की। मेरे तो होंदी कोनी, मैं तो बाप बनना ही ना चाहता। बनना चाहे है तो फिर कर ले दूसरा ब्याह। के बात करण रही है माँ, जब दोबारा भी ना होया, फिर तीसरा करवा दिए। मेरी बात सुन रे, हाथ की पांचों आंगली बराबर कोनी होया करे। तो माँ, या लिख भी ना राखी, तो दोबारा ब्याह करूंगा तो बालक हो जाएंगे। थम दोनों एक हो रहे हो, मन्ने लागे है ना? एक हो रहे हो, किसी बात करे, मैं माँ तै बात करूं, लेकिन तू तो उसने समझाने की जगह मेरे ते उल्टी बात करे है। मन्ने बतेरे समझा लिए थम, मेरी चालण दी के थमने? मीठा मीठा बोल के ना सब किमे करवा लिया, मन्ने के मिल्या? किमे भी नहीं। माँ, किसे बाहर का करवाया है? घर का काम होया करता। बता के करवा लिया, कौन से तेरे किल्ले नाम करवा लिए मन्ने? मन्ने बालक चाहिए रे, चाहे पोता हो चाहे पोती हो, चाहिए घर में बालक। ठीक? कोई बात कोनी माँ, घणे अनाथ आश्रम है, ले आवांगे। म्हारा खून तो कोनी फिर वो। तो फिर माँ, जब खून ना हो तो फिर? मन्ने कोनी चाहिए इसे बालक, ठीक? तेरी औलाद चाहिए। मेरा कोनी माँ, थारी समस्या का हल मेरे पे है कोनी। तेरे धोरे है, तन्ने ना देखी दुनियादारी किसी है, मन्ने देख राखी है। हाँ, सही बात है माँ। हाँ, आज तू किसी और ने अपना नाम दे देगा, काल ने के बेरा के करी पाओ वो। माँ, तेरा तो तेरा ही होगा। जिसने करना है ना, वो तो खुद की औलाद होगी तो भी गलत करेगी, ठीक है? खुद का आपा काबू में है। मेरे संस्कार इसे कोनी, और जो तू देगा अपने बालक ने, वो भी अच्छे संस्कार देगा, वो ना लिकड़े इसा। आज के जमाने में संस्कार धरे रह जाए माँ। अरे रहण दे, तू बालकां जिसी बात ना करे। बस मैं तेरे तै न्यू कहना चाहूँ हूँ, वो थोड़ी परेशान रहे हैं, उन्हें समझा दिया कर। समझा राखी है, थम समझ जाओ दोनों जने। और कह दी मन्ने। कोई फायदा कोनी। बाट देख ली मन्ने बहुत। कोई फायदा नहीं करता बात करने का माँ। तो दीवार तै बात करूं मैं, कोई फायदा कोनी। घर के काम करण का भी जी ना करता, बेरा ना के हो। भाभी, मन्ने एक जिकरा सुना है। जिकरा सुना है? हाँ। के हो गया? पानी सिर तै ऊपर जा लिया भाभी। देवर, इस बात का तो मन्ने भी बेरा है कि पानी सिर तै ऊपर जा लिया, फिर कोई इलाज तो कोनी। कौन सी बात का? या है कि बालक ना हो रहे और सब परेशान है इस बात। अरे भाभी, या तो एक छोटी सी बात होगी, बड़ी बात तो किमे और है। के बात है? मन्ने माँ जिक्रा करती सुनी थी, अक अक्षय भाई का दूसरा ब्याह करांगे। दूसरा ब्याह? हाँ। ना देवर, या चीज ना हो सकती। मैं भी नुए चाहूँ हूँ, जदे तेरे धोरै आया हूँ बताण खातर। तो इब मैं के भाभी, उदास ना हो तू, देख, जै तन्नै औलाद चाहिए ना, तो तन्नै सब कुछ सच सच बताणा पड़ेगा। ना विशाल, तन्नै ना बेरा, सब किमे सच ना बता सकदे। अर वो तो तेरा भाई भी कहै था आज कि सब डॉक्टरां कै जावां, हर जगह रिपोर्ट नॉर्मल आवै है, तो इसी के बीमारी है? डॉक्टरां तै सच्चाई बतावांगे तो उसे हिसाब तै तो इलाज करेंगे वे। तो जद्दे तो कहूँ भाभी, देख, जै तन्नै सच में औलाद चाहिए ना, तो तन्नै सब कुछ सच सच बताणा पड़ेगा। देवर, तन्नै ना बेरा तेरे भाई का, जब मैंने उसतै ये बात बता दी ना, वो मन्नै इस घर में ही ना रहण देगा। उसमें इतना छोह है। अरे, काट के फेंक देगा मन्नै। तो छुपाओगी तो तन्नै कौन रखेगा? आओगी कोई और, फेर कित बड़ेगी तू? या बात भी तू ठीक कह है। तो बता द्यूं के तेरे भाई तै? बताणी पड़ेगी भाभी। विशाल, तेरा भाई नू कह था कि आज एक डॉक्टर आवेगा स्पेशलिस्ट, तो वो भी बात करेगा मेरे तै, तो उस डॉक्टर तै ही बता द्यूं के? ठीक सै भाभी, नू करके देख ले। ठीक सै। ठीक सै। प्रिया, इब तो बता दे जो सच्चाई है वा। ठीक है विशाल, सच्चाई बताऊंगी तो भी घर तै काढेगा, अर ना बताई तो कोई मेरी सौतन ल्या के बिठावैगा, वो घर तै लिकड़ना पड़ेगा। इसतै बढ़िया सच्चाई ए बता दे, पैर पकड़ ल्यूंगी, माफी मांग ल्यूंगी कि जाण अनजाण में गलती होगी, के बेरा माफ कर देगा, मेरी जिंदगी दोबारा तै ठीक हो जाए, सब किमे पहले जिसा हो जाए। अर डॉक्टर तै सच्चाई बता दूंगी तो वो उसे हिसाब तै इलाज करेगा, उसे हिसाब तै दवाई देगा, तो के बेरा मैं माँ भी बन जाऊँ। हाँ, आज मैं सारी सच्चाई बता दूंगी, बस। हाँ, आज काम पे कोनी गया तू? ना माँ, बस दिमाग खराब था, के करता उड़ै जाके भी। भाई, एक रिचार्ज कर देगा मेरा? देख ले, अपनी पड़ी है, घर में आग लाग रही हो, कर दूंगा। अच्छा भला नू कह दे, काम कर ले, लेकिन ना। अक्षय। पवन? क्या हाल है भाई? अरे नू करे। नमस्ते। नमस्ते जी। अरे तेरी ताई लागे है। भूल गया तू? तो साली हो रही है ना भाई, बड्डे शहर आली, बस उसमें। बड्डे शहर की ठीक है। सारा जी कह के बोलना, बस मुंह पे वाए जी आली। आड़े नहीं रहा करता पहले तू? अरे रहा तो करता, और सुना? बस बढ़िया, ना तेरा नंबर मिलता, ना किमे और। नंबर तो चेंज कर रखा मैंने। हाँ ठीक है, मेरा तो याद होगा। हाँ, तेरा याद है। करया कदे फोन? भाई, इतना बिजी हूँ, डॉक्टर लाइन इसी चुन ली मैंने, कसूता बिजी हो रहा हूँ। अच्छा। तू डॉक्टर है? हाँ। क्या का इलाज करे, नू तो बता दे। मैं लेडीज स्पेशलिस्ट हूँ, जच्चा बच्चा का। अच्छा। फिर तो यो इलाज कर ही देगा। किसका क्या हो गया? किसी बात कर तू भी? तू डट जा। आया है ये तो। मैं बात करूँ ना। अरे इसके ब्याह ने कई साल हो गए बेटा, बालक होता ही कोनी, बहू के बता। के बेरा, हमने तो सारे किते दिखा ली। इसा तो होया ही कोनी है, बाकी टेस्ट वेस्ट करवा था के बहू का? भाई सारे दिखा ली, सारे नू कह दे हैं नॉर्मल है, सारे ढाल के चेकअप करवा लिए। रिपोर्ट है कोई? रिपोर्ट भी है, सारी चीज पड़ी भाई। तो रिपोर्ट दिखाओ। लो भाई, यो पानी। विशाल। तू क्या करे विशाल आजकल? किमे ना भाई, पढ़ाई पूरी करी है, इंटर्नशिप देखूं किते ना किते। तेरी भाभी तै कह दे, रिपोर्ट ले आओगी और आ जाएगी एक बार। ठीक सै। भाभी, आओ। भाई, घणे रुपये लाग लिए। हाँ, क्या हो गया? वो एक बार रिपोर्ट ले अपनी। और मन्नै तो बेरा भी ना था भाई, तू भी डॉक्टर इस चीज का है। ना, मैं तो डॉक्टर कई साल तै हूँ यार, आपने बेरा कोनी। तै दूसरी लाइन में चला गया था, मैं एमबीबीएस करने लग गया था। बस ले आओ। सब कुछ नॉर्मल है, कोई दिक्कत ही कोनी इसमें तो। अरे तो भाई, सारे डॉक्टर यही बात बोल रहे हैं, फिर आराम भी तो ना होंदा। नू हो भी हाँ, दवाई पानी ले लिया, उसके बाद में कोई फर्क दिखता हो। कोई दवाई पानी ली है? खूब ले ली भाई। भाई, रिपोर्ट तो नॉर्मल है, बाकी पहले कोई बीमार रही हो, कोई लंबी बीमारी चाली हो? ना भाई, बीमारी तो किम्मे कोन्या। तेरे तै बता दी, दिक्कत बस एक ए है, बालक ना होंदे। आए बहू, तू बता दे, थारा गाम में कदे बीमार रही हो तू, दवाई लंबी चाली हो तेरी? ना, ना माँ, कदे ना होया इसा तो, मैं तो कदे बीमार ना होई। अब हल्की फुल्की बीमारी तो सबकै हो, खांसी, जुकाम, बुखार, बस। भाभी, किसी बात करण लाग रही तू? बतांदी क्यां तै कोनी? यो तो अपणा घर का डॉक्टर सै। के कह विशाल, के ना बतांदी? ना किम्मे ना, के बताऊं विशाल, किम्मे बात कोनी जी। विशाल, के छुपावै तू? तू बता दे फेर। भाई, सच्चाई मैं नहीं, भाभी ए बतावैगी। बता भाभी। विशाल, तू किस सच्चाई की बात करै है? भाभी, किसी बात करै तू? मन्नै बताणी पड़ेगी सच्चाई। विशाल। भाई, भाभी नै अबॉर्शन किट ली थी। किसी बात करण रै भाई तू? भाई, मैं बिल्कुल साची बात कहूँ हूँ, अर मैं लेके दिया था। विशाल। अरे आड़ै बाळक की बाट देखै है, अर तू निगरानी गोळी लेवै है। भाई, ये इब की बात कोनी, ये बहुत साल पहले की बात है, जद भाभी नौकरी की तैयारी करया करती। पर उस टाइम तो इसा कुछ होया ए कोनी। तमनै कोनी बेरा, भाभी नै ना तो तेरे ती बताई अर ना ही माँ ती, बस मेरे ती बताई थी। अर सब तै बड़ी गलती तो मेरी ए थी, जो मैं या गोळी लेके आया। गलती ना विशाल, यो पाप कर रखा तन्नै। कोई बात कोनी अक्षय, एक बार में कुछ कोनी होता। एक ए बार करी होगी, कितनी बार ली है किट? ना डॉक्टर साहब, पाँच सात बार लेके आया था। आप इसका क्यों मारो? इस भाई, तेरै मारणा चाहिए मन्नै, इसकै नहीं। ये तो बाळक, इसनै के बेरा? देख ले माँ, आड़ै मुंह भी नहीं लगाई बैठे हैं। ये बाळक हो, पाँच छह बार। माँ। बता। मैं लालच में आ गई थी। के लालच में आ गई थी तू, हैं? मन्नै अपणा फायदा देख्या, मन्नै न्यू सोची अगर बाळक कर लूंगी तो साल डेढ़ साल वो खराब हो जाएंगे और फिर बाळक के चक्कर में मैं पढ़ कोन पाऊंगी, मेरे सपने धरे के धरे रह जाएंगे, मेरे माँ बापू की मेहनत, उनकी उम्मीद, सब किमे धरी रह जाएगी। मन्नै न्यू ना बेरा था कि मेरी गैल यो सब बण जागा। तेरी या सोच देख, कितने के सपने तोड़ दिए नै। कोई बात नहीं अक्षय, लुगाई का दिमाग किसा होया करै, वा खुद तै ज्यादा किसे नै समझदार कोनी समझै, गलती पै गलती करया करै, वा ए गलती इसनै कर दी। अरे बेटा, न्यू बता, मन्नै तो वे भी लुगाई देखी है जो बाळक होणे बाद नौकरी लागै हैं, मेहनत करै हैं। बस मेरे पै या गलती होगी, इब थम जो सजा दोगे मन्नै मंजूर है। सजा तो तन्नै दे दी म्हारे तै। करां के बेटा, समझ में नहीं आ रही। कोई बात ना आंटी, इब कुछ कोनी बिगड़्या, भगवान पर भरोसा रखो, बाकी मैं पूरी कोशिश करूंगा। बाकी एक बात बता दूं थारे तै, डॉक्टरां तै कुछ नहीं छिपाणा चाहिए। हाँ भाई, इसकी या ए गलती है, इसनै कदे भी कोई सच्चाई ना बताई। जब सच्चाई बता देंदी तो के बेरा कद का इलाज हो जांदा। और एक बात बता दूं थारे तै, ये गोळी तो कदे यूज नहीं करनी चाहिए। एक तो शरीर का नाश होवै और दूसरा पाप होवै। भाई, या बात इसनै कौन समझावै? बस भाई, सारी बातां छोड़ो। देख बेटा, तेरै आगै हाथ जोड़ूं हूँ, म्हारी बहू का इलाज कर दे। ले ये रिपोर्ट, धर दे भीतर, और जा सै चाय बणा ले। बैठ जा भाई, बैठ जा।